शिकारपुर में रमजान मुबारक के सिलसिले में मुनाफिक़ोरन आम वापे जी शयुनि समेत खाधे पीते शयुनि जी अघनि में वाध कई वई। क़यामत है, यकीन करो तव्हां तसवुर नथा करे सघो। घटि में घटि जे शिकारपुर में को डिप्टी कमिश्नर है तो उन महबूब ऑफिसर के अपील कंदुसि तव्हांजे हेठों हेॾा सारा टे असिस्टेंट कमिश्नर रखियल आहिनि। मुख़्तियारकार चइनी तालुकनि में 4 वेठा आहिनि। का हिकिड़ी टीम जोड़े छापा हणो वोच ते तव्हांजी जारी कयल लिस्ट मुताबिक़ आया पब्लिक के उन रेट ते सौदा मिलन था नथा मिलन। इन शइ खे जेके मिलस न आहे। ॾुख इहो आहे त तव्हां जहिड़नि सोबर ऑफिसरनि हूंदे शिकारपुर जा शहरी लावारस ऐं यतीम आहिनि। त ई अघ चोट चढ़ी विया। गोश्त ॾिसो, मच्छी ॾिसो, सब्जियुनि खे ॾिसो, आम वाइपे जी शयूं ॾिसो, आसमान त ॻाल्हियूं थियूं कनि। बसि ग़रीब गुरबो बसि पोइ मिड़े मजबूर थी असां सब्जी वठण आया त शिकारपुर में रेट उहे ई इनखे त असां रिलीफ न चवंदासीं। घटिताई कई अथऊं त अमल करे ॾेखारनि न। उहो हुकूमत जे मथां उहा न, उन्हनि ऐलान कयो आहे घटिताई कई आहे त उन्हनि जे हथ में आहे। जीअं अमल कराईंदा त अमल थींदो, जीअं न त उहे ई शयूं हलंदियूं। सभु शयूं महांगी लॻी पियूं। खंडु किथे पुॻी आहे, पहिरियां हले पई 140 रुपया, हाणे 160 रुपयो। गिहु लही आयो थोरो, वरी रमज़ान शरीफ़ में उहे 500 रुपयो थी वियो। गरीब माण्हू लाइ कोई पैकेज न आहे। बस ये सब्जी जेका ज़रात में जो घटि आई है उहा ही आई है। बाकी रोज़मर्रा की शहर में काई शे घट को। सब्जियों के जो भाव हैं वो अपनी जगह बिल्कुल ठीक है, मुनासिब है। अल्लाह का बड़ा करम है, ये सब्जियां फिर भी अफोर्ड कर ले रहा है। जो भी आवाम है अफोर्ड, सिर्फ जो राशन वगैरह है ये अफोर्ड नहीं कर सक रही। गोश्त हो गया, गोश्त देख रहे हो, कोई गोश्त तो बस खाने जैसा रहा ही नहीं है। 7700 रुपये खंड थी वही आहे, 160 रुपये खंड थी हले। कैमरा में नवीद सुमर सां गॾु वसीम अख्तर संजरानी, धरती टीवी न्यूज़ शिकारपुर।